संगवारी मन ला सेवा जोहार, अउ आप मन के स्वागत हे आपके यूट्यूब चैनल खाटी रितिका ध्रुव मा। तो संगवारी हो, मैं आज माटी बर जावत हूँ, अउ ओ माटी हरे जेन गांव मन में, छत्तीसगढ़ के गांव मन में चूल्हा बनाया जाथे, अउ सबसे ज़्यादा उही माटी के उपयोग किया जाथे चूल्हा बनाए बर। त चलो संगवारी, मैं आप मन ला बतात हूँ, अउ ओ माटी हरे भुरभुर माटी हरे। त भुरभुर माटी बर जात हूँ संगवारी हो, चूल्हा बनाए बर। एक पीछू डाहन हाबे, पीछू डाहन हमर बियारा हाबे, तो बियारा में जहूँ में ह माटी बर, दू ठन हाबे भुरभुर, त ओ बियारा में हाबे। त चलो संगी हो, जाथन, पीछे कैमरा से आप मन ला देखात हूँ ओ डाहन के नजारा ला। पीछे कैमरा। त चलो संगवारी हो, भुरभुर माटी बर जाथन। त ए लकड़ी मन सब चिराए चिराए माढ़े हाबे। अब ए कुदारी ल धर लेथन, ए हरे कुदारी, धमेला। त चलो संगवारी हो, एदे, एदे रद्दा हरे, हरे नरवा, हरे नरवा, नरवा हरे, नरवा ल नहाक के जाबो। एकरा पानी ए डाहन ले बोहाथे, अउ ओ डाहन ले जाबो रे लकड़ी ला एदे पाटी बना दे हाबे। ए डाहन जाबो, एदे, ए हमर बियारा हो गे एदे, ए बियारा हरे पूरा एदे, अउ वहाँ दे कर हे भुरभुर माटी, वहाँ दे कर हे भुरभुर माटी। त चलो संगवारी हो, भुरभुर माटी कर जाथन। ते दे भुरभुर माटी करा आ गे हवन। अउ चूल्हा बनाए बर ये भुरभुर माटी लेगबो, एक ठन एदे वाला छोटे वाला हे, अउ एक ठो ये बड़े वाला भुरभुर माटी हरे। त इही भुरभुर के माटी ला लेगबो, अउ ओकर चूल्हा बनाएंगे। चूल्हा बनाए ला मोर माँ लाथे, अउ ए वाला। त चलो एला खनबो कुदारी में, अउ ए भुरभुर माटी ला लेगबो चूल्हा बनाए बर। ए दे संगवारी हो, कहीं कहीं जाग गे हाबे एमे पूरा। एमे दियार घला रथे, दियारे ह बनाथे पूरा भुरभुर ला छोटे छोटे। एदे पूरा खाने हो, खान डरे हाबो, खान के जोरे हाबो, ओकर बाद लेगहूँ संगवारी हो। देखो पीछू डाहन के कैमरा से। एदे पूरा खाने हाबो। एमे बिला घलोक हाबे एदे। एमे कुछु कुछु सांप वाप घुसे के डर घलोक रथे। त एदे, एदे बिला हाबे। एदे एक ठन अउ बिला हे। अउ पूरा निकाल के दिखावत हव। एदे बिला में सांप वाप के जगह रथे मन ह। ए पूरा एमे जोरे हाबो, लेगहूँ, दू खे बस लेगहूँ, तान जादा नहीं लेगहूँ। ए डाहन भुरभुर हे, एमे पूरा ओ वाला आधा खना गे रिहिस, ते पक ओला खने हाबो, ए वाला अभी नहीं खना हेबे, ते वाला नहीं खने हाबो। एदे, एला कथे भुरभुर, एकर बनाए जाथे छत्तीसगढ़ में चूल्हा, इही माटी के चूल्हा बनाए जाथे। एदे, आप मन ला पूरा देखात हूँ। गाँव तहन ये भुरभुर माटी के सबसे ज़्यादा चूल्हा बनाए जाथे। ठीक है संगवारी हो, तो चलो संगवारी हो, माटी लेके मैं ह आवत हूँ। मोला भुरभुर माटी में दू ठन कीड़ा दिखिस हे। भुरभुर के अंदर में रथे अपन घर बना के। दू ठन कीड़ा दिखिस हे, एक ठन जिंदा वाला हे अउ एक ठो एदे मर गे हे तेहा। त जिंदा वाला कीड़ा दिखात हव आप मन ला, एदे। अउ अइसने रथे भुरभुर के अंदर में, अइसने अपन घर बना लेथे अउ अइसने रथे एदे। ओकर बाद अंदर में रथे, बाहर में निकलबे नहीं करे। अउ अंदर में ही एहा अइसने जाला बना के घर बनाथे अउ अंदर में ही एहा मर जाथे एदे। ए मरहा वाला हरे। एदे संगवारी, ए भुरभुर में रिहिस हे। भुरभुर के अंदर में कई प्रकार के रथे कीड़ा। अउ एदे एहे वाला करिया चाटी हाबे, नान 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 हाबे, ओ दिखे नहीं हे एमे। अभे तो नहीं दिखिस हे, दियार ह तो नहीं दिखिस हे, दू ठन बस दिखिस ज़्यादा ज़्यादा, अउ ज़्यादा नहीं दिखे हे। संगवारी हो, अब मैं माटी ला जोर डारे हाबो, बोहो के लेगत हूँ, एदे, एदे, थोड़े दिन दिखिस हे। अब मैं घर डहन लेगत हूँ, घर बनाबो तहन चूल्हा। त चलो संगवारी हो, पीछे के मैं दिखात हूँ, घर डहन जाबो। एदे, एदे मोर घर हाबे, ए हमर बियारा हरे। त चलो संगवारी, ओकर पहुँचू तहन ओकर बाद आप मन ला अउ कुछु कुछु अउ बताहूँ। चलो संगवारी हो, अब हम घर डहन जावत हन, माटी बोह के एदे, एदे, एदे पार नहाके लागही एदे डहन ला। ए दे नरवा हावे हे करा ला, अभी सूखा हे, एमे पानी नहीं है, त नीचे में नहा के आएंगे। ऐसे हमर घर। ए दे, ए दे घर हुलदे हो माटी ला। ए हमर बकरी हरे। ए दे पूरा ए डहर रहर गाड़ी हावे, झिपारी विपारी बनाथे। ए हमर बाड़ी हो गे ए दे। ये पूरा वीडियो बन गे संगवारी हो, भुरभुर माटी के, जेन छत्तीसगढ़ के गांव मन में सबसे ज़्यादा भुरभुर माटी के चूल्हा बनाए जाथे। अउ चूल्हा कैसे बनाए जाथे, एला दूसरे वीडियो में देखाहूँ संगवारी हो। तब तक मोला विदा दू। अउ आप मन ला ये वीडियो पसंद आइस होही, त लाइक के बटन ला चपक दू, नहीं आइस होही त अनलाइक के बटन ला चपक दू। अउ अवइया वीडियो के आप मन ला सूचना चाही, त सब्सक्राइब के बटन ला चपक दू। त मोला दो विदा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा।